नहीं यार, माँ कसम मैं नहीं चुराए हंव। मैं तो देखेच नहीं हंव तुंहर सुनसुनिया भाजी ला। कति मेर जगह हे तेला। ले फेंक लो हाथ। साले, जब हमन सुनसुनिया भाजी के नाम लेहेच नहीं हन, त कइसे जान डारे सुनसुनिया भाजी चोराए कहत कहिके? मतलब तहींच चोराए हच। कोन कोन चोराए हबे, आई? मैं अउ दू झन मोर संगी रहिसे। चल बे। साले सुनसुनिया भाजी कहिके तिंवरा भाजी ला सार मन पुदक दे हे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अभी मजा आएगा ना भिड़ू। मोर रहते हुए तैं एमे छांगड़ू के कुछु नहीं उखाड़ सकच रे। एला जेल में डाल के कांदा खवाना इतना आसान नहीं है बेटा। एला कांदा खवाना इम्पॉसिबल है बेटा। तोला पता है ये का करे तेला? पढ़इया टूरी मन के साइकिल के हवा ला निकाल के भाग जथे। सारा में छांगड़ू, आज तो तैं बच गे बेटा। अगर ये पतिक पा गेंव ना, त तोर मुंह ला छबक छबक के मारहूं बेटा। ये हंस रे हलकट हंस। ये पगला मोला का बुलाथे रे? तोर दाई भाजी बेचथे। तोर दाई भाजी बेचथे ना? नहीं बेचे बे, छोड़ दे हे। झूठ मत बोल, मैं देखे हंव। मोर दाई भाजी बेचथे? ए साले पगला, का कहत सर? मोर दाई भाजी बेचथे कहत हे? बेचत देखे त कहत होही ओ का। सर, सर, लेकिन मोर दाई तो लाड़ू चना बेचथे, एकर दाई हा भाजी बेचथे, तेकरे सेती तोला कहत हे। कैसा लगा मेरा मजाक? अरे मउहा ला तैं तोर बिकट पिए हच, का बाप पुरखा मा तैं हा देसी पिए हच। ए, पिए हंव, पिए हंव। नहीं पिए हंव। देखन दे। अरे पिए हंव, अरे टूरी देसी दारू पिए हंव। त पिए बर तो पैसा तैं कहाँ ले फिर पाए? मैं कनियावत हंव, तैं नाचत रही। अरे, कल्ला काकर हुरे हो जाओ। मजा आया।